ओ भिखारी, तू यहाँ क्या कर रहा है? निकल मेरे घर से। राखी, ये क्या बदतमीजी और किस तरीके से बात कर रही है तू इसके साथ? और किस तरीके से बात करूं? भिखारी है, वैसे ही बात करूंगी। और क्या सोफे गंदे करवा रहे हो इसको बिठा के? इसकी हालत देखी है तुमने? राखी, तुझे तमीज होनी चाहिए किसी से बात करने की। अरे, ये भिखारी है तो क्या हुआ, इसकी कोई इज्जत नहीं है क्या? तू इसके साथ इस बदतमीजी से बात कर रही है। और हाँ, अगर मैंने इसे सोफे पे बिठा रखा है तो इसका कोई ना कोई कारण तो होगा। कम से कम मुझसे पूछ तो सही। तू तो आते के साथ ही इसकी बेइज्जती करनी तूने चालू कर दी। मुझे अच्छे से पता है किससे कैसे बात करनी है। और ये भिखारी 1 मिनट भी रुक गया ना यहाँ, धक्के मार के निकालूंगी इसको यहाँ से। और तुम्हें क्या पता ऐसे लोग कैसे होते हैं, थोड़ी देर बिठाओगे घर में, कुछ भी चीज गायब कर देंगे यहाँ से। भाभी, मैं कोई चोर वोर नहीं हूँ, मैं गरीब हूँ, इसलिए मैं भीख मांगता हूँ। इसका मतलब ये नहीं कि मैं कुछ भी चोरी करके भाग जाऊंगा यहाँ से। ओ भिखारी, यहाँ रिश्ते जोड़ने की जरूरत नहीं है, समझ में आई बात? मुझे अच्छे से पता है तुम जैसे लोगों का। और पता नहीं क्या घुट्टी पिला दी जो तारीफ करे जा रहे हैं तेरी। बस राखी, बहुत हो गया, चुप हो जा, बंद कर ले इस जुबान को। अरे, तू तो बिल्कुल भी शर्म नहीं कर रही, क्यों इस बेचारी की बेइज्जती करी जा रही है? अरे, तुम तो चुप ही रहो, तुम तो किसी को भी घर उठा के ले आते हो। तुमको पता भी है इसकी फितरत? मुझे ये आज रास्ते में मिला था और पता है, मेरा पर्स छीनने की कोशिश कर रहा था। पूछो इससे, चोर है ये। अच्छा अन्नू, ऐसी बात है? नहीं नहीं भाई, मैं तुम्हें बताता हूँ क्या हुआ था। हाँ हाँ, कोई बात ना, मैं आ जाऊंगा। हाँ, तू उससे एक बार मीटिंग फाइनल कर ले। हाँ, रुक। भैया, भैया, कुछ पैसे दे दो, मैंने बहुत दिन से कुछ नहीं खाया भैया, बहुत तेज भूख लगी है भैया, कुछ पैसे दे दो भैया। यार, इतना हट्टा कट्टा है, करके ना खाया जाता या भीख मांगनी जरूरी है तुझे? कहीं जाके हिल्ला कर ले, मजदूरी कर ले, तेरा पेट तो भरी जाएगा, या भीख ही मांग के खानी तुझे? दे दो ना भैया। अच्छा। ये मैडम आ रही है, इनसे मांगता हूँ, ये कुछ पैसे दे देंगी मेरे को। Madam, madam. अरे चोर, चोर, छोड़ मेरा पर्स। मैडम, मैं चोर नहीं हूँ, मैंने बहुत दिनों से कुछ नहीं खाया। मैडम, कुछ पैसे दे दो मैडम, मैडम, कुछ पैसे दे दो। अरे तुझे शर्म नहीं आती, इतना हट्टा कट्टा होके भीख मांग रहा है? हाँ, कुछ काम कर ले जाके, कमा के खा ले। हाँ मैडम, मैं कर लूँगा कुछ काम, लेकिन इस टाइम पे मेरे को बहुत तेज भूख लगी है, मुझे कुछ पैसे दे दो, ज़्यादा नहीं, बस 20-30 रुपए दे दो मैडम। चुप रह, मैं तेरे जैसे को बहुत अच्छे से जानती हूँ। भीख मांगने के बहाने चोरी चकारी करता है। अभी मैंने अपना पर्स पकड़ा ना होता ना तो लेके भाग जाता, चोर कहीं का। चला जा यहाँ से, वरना सबको इकट्ठा कर दूंगी यहाँ। नहीं नहीं मैडम, मैं चोर नहीं हूँ। आपको विश्वास नहीं हो रहा तो एक काम करो, आप मुझे कुछ खिला दो। चला जा यहाँ से, अभी खिलाती हूँ तुझे। चिल्ला चिल्ला के लोगों को इकट्ठा करके तुझे जेल में डलवा दूंगी, समझा तू? नहीं नहीं मैडम, ऐसा मत करो, लोगों को मत बुलाओ, मैं जा रहा हूँ। अच्छा, तो ये बात है। राखी, तू भी किसी को भी गलत समझ लेती है। अरे, ये ऐसा नहीं है, मुझे इसके ऊपर पूरा भरोसा है। अरे, इसके ऊपर मजबूरी थी, इसलिए ये तेरे से कुछ पैसे मांग रहा था और तू इसे चोर समझ बैठी। राखी, तुझे एक राज की बात बताऊं, ये ना मेरे बचपन का दोस्त है, इसलिए मैं इसको घर पे लेकर आया हूँ, समझी तू? और हाँ, ये करोड़पति था एक टाइम पे, आज इसकी हालत है, शेयर मार्केट में इसने उल्टी सीधी इन्वेस्टमेंट कर दी और जिसकी वजह से इसका बहुत ज्यादा लॉस हो गया। इसका किसी ने साथ नहीं दिया और इसकी मजबूरी देखकर इसके बीवी और बच्चे सब इसे छोड़कर चले गए, इसलिए इतना ज्यादा परेशान है और दर दर की ठोकरें खा रहा है। और हाँ, एक राज की बात और राखी, ये वही शख्स है जिसने मेरी जॉब लगवाई थी और आज मैं इस मुकाम पे हूँ ना, तो बस इसी की वजह से हूँ। राखी, ये फ्लैट, ये ऐशो आराम की जिंदगी, सब कुछ मेरे इस दोस्त की वजह से है। आज इसके ऊपर मजबूरी है तो मैं इसे इसलिए घर पे ले आया। और हाँ राखी, हर एक आदमी चोर नहीं होता, किसी किसी की मजबूरी भी होती है, वो समझनी चाहिए। और हाँ, तू बिना कुछ सोचे समझे इसे चोर, पता नहीं क्या क्या उल्टा सीधा बोल रही है। अच्छा, तो ये बात है। हाँ भाभी, यही सच है जो आर्यन भाई ने बताया। आप मुझे गलत समझ रहे हो, मैं चोर नहीं हूँ, लेकिन हाँ, मजबूर ज़रूर हूँ जो भीख मांगनी पड़ रही है। मैंने मजबूरी में सब लोगों की मदद करी, लेकिन आज मेरे ऊपर संकट आया, मेरी मजबूरी थी, तो किसी ने मेरा साथ नहीं दिया, यहाँ तक कि मेरे बीवी बच्चे भी मेरे को छोड़कर चले गए। और हाँ भाभी, ये तक नौबत आ गई कि मेरे को भीख मांगनी पड़ी। और भाभी, फिर भी मैं आपको गलत लगता हूँ तो मैं आपसे हाथ जोड़ के माफ़ी मांगता हूँ। अच्छा, तो ये बात थी। भैया, तुम मुझे माफ कर दो, मैंने ही तुम्हें गलत समझ लिया और पता नहीं क्या क्या बोल दिया। राखी, कोई बात नहीं, तूने भी इसे अनजाने में गलत समझ लिया। कोई नहीं, तू अंदर जा, मुझे इससे कुछ बात करनी है। भाई, बैठ तू। देख भाई, मुझे पता है कि जब मजबूरी आती है ना, तो कोई भी साथ नहीं देता, और तुझसे बेहतर ये बात कौन जाने। लेकिन हाँ, मैं तेरा दोस्त हूँ और तूने मेरी नौकरी लगवाई थी, जिसकी वजह से आज मैं इस मुकाम पे हूँ। मैं तेरा जरूर साथ दूंगा। बता, तुझे मुझसे क्या हेल्प चाहिए? नहीं नहीं भाई, मुझे तुमसे कोई हेल्प नहीं चाहिए। तुम मुझसे मिल लिए, मेरी इतनी इज्जत करी, मेरे लिए वही बहुत है। नहीं नहीं मेरे यार, तू कैसी बातें कर रहा है, हैं? तूने मेरे ऊपर इतना बड़ा एहसान करा और मैं तेरे लिए कुछ ना करूं? ऐसा तो हो ही नहीं सकता मेरे दोस्त। आज तू मजबूरी में है, मैं तेरे काम नहीं आया, तो फिर कौन आएगा? तो एक काम कर, मेरी कंपनी में ही जॉब कर। मैं बात करता हूँ ना अपने सर से। अरे, तेरे अंदर इतना ज़्यादा टैलेंट है और तू भीख मांग रहा। भाई, तू सही कह रहा है, टैलेंट तो मेरे अंदर बहुत है, लेकिन जब से मेरे बीवी बच्चे मेरे को छोड़कर गए हैं ना, मेरा दिमाग कुछ काम नहीं कर रहा था और मैं डिप्रेशन में चला गया था, इसलिए मेरा कुछ काम वगैरह करने का मन नहीं कर रहा था भाई। तो भाई, ऐसे डिप्रेशन में रहने से काम नहीं चलेगा। अगर तू चाहता है ना कि तेरी बीवी बच्चे तेरे पास दोबारा से आ जाए और तू खुशहाल जीवन जिए, तो कुछ ना कुछ तो काम करना पड़ेगा। मैं बात करूंगा अपने सर से तेरे बारे में। तू कल ही मेरे साथ कंपनी चलियो, मैं तेरी जॉब लगवाऊंगा। और दिल लगा के मेहनत करियो, जिससे जल्द से जल्द तुझे प्रमोशन भी मिले, अच्छे से अच्छे तू पैसे भी कमाए और तेरे बीवी बच्चे भी तेरे पास वापस आ जाएं। मैं तुझे खुश देखना चाहता हूँ मेरे यार। हाँ भाई, तू सही कह रहा है, ऐसे हाथ पे हाथ धर के बैठने से कुछ नहीं होगा, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। और जब पैसा पास होता है तो हर कोई साथ देने के लिए तैयार होता है। मैं तेरे साथ कंपनी चलूँगा भाई। बस तो फिर बात खत्म। कल इंटरव्यू देने चलियो मेरे साथ। चल तो अंदर, तेरे लिए बढ़िया सा खाना बनवाता हूँ और बढ़िया सी शॉपिंग करके आते हैं, बढ़िया से कपड़े लेके आएंगे। कल इंटरव्यू देने चलते हैं मेरे यार। चल खड़ा हो। या कहाँ जा रही? टिकट दे उसे। या यो कहाँ की अपनी जो इसे खाट पे पूजन लग रही? मैं तो इससे तंग आ ली, आंख मारती ही रहेगी, मारती ही रहेगी। चलो या मन्ने, अनी आज बता दूंगी इसे। ले री पकड़। के है? होता के, रोटी है। पानी दे दे पहले, हाथ से धो लूं। खा ले, ले पकड़ ले, और भी काम है मुझे घर में। हाथ धोवेगी, तेरी खोपड़े में दर्द कर दिया। रोटी देनी है तो ढंग के तरीके से दे दे, यूं के तू ताना सा मार के रोटी देवे है मुझे। रोटी खानी हो तो अपने किसान बेच दे, यहाँ से फ्री में रोटी ना मिलती। पकड़। तू पकड़ अपनी ये रोटी, तेरी ये दो रोटी के ऊपर अपने किसान नहीं बेचूं मैं, जा लिकड़ यहाँ से। ठीक है, अगर मानस और मानस की जणी हो ना, म्हारे हाथ की रोटी खाइए ही ना। ठीक है, ना खाने की तेरी रोटी, ले जा, जा। तेरी दो रोटी के मारे के मैं भूखी हूँ या मेरा दम लिकड़ जाएगा? मेरा भी भगवान मालिक है। ये कौन सी जा? सतवा की बहू है के? के कहे उसे तू? अरे मैं के कहूँ थी, तन से पानी की कहूँ थी। एक गिलास पानी तू दे देना। मैं तो थूकूं भी ना इस पे। जरिया की बहू ठीक भी है? मैं कुछ ठीक वीक ना हूँ, तू नू बता धूप लिकड़ रही है क्या है? हाँ, धूप तो बड़ी सुथरी लिकड़ रही है आज। लिकड़ रही तो तू तन्नक मेरी खाट धूप सी में सरकवा दे। ठीक है, मैं एक बार हेल गेर आऊँ, आके सरकवाऊंगा। तो रतिया तू तावली आई है। हाँ, तावला। ठीक है, जल्दी आई है। ये बस ही बात। राम राम लंबरदार। राम राम रतिया। और सुणा बा रतिया। बस ठीक लंबरदार, तम सुनाओ। रतिया, कलेसर चालू करेंगे मंगल में। अच्छा। झोंकेगा? लंबरदार, लगे नी मिजान। देख ले, एक पाली का मिजान सा लाग जा। झूठी हामी भरूं लंबरदार, बिल्कुल नी लगे मिजान। क्यों भी? क्यों के? वो सिटवा भी बम्बई चढ़ गया, इब उसके जजमान भी मेरे धोरे ही हैं, अत लगे नी मिजान मेरा। चल ठीक है, तो भाई एड़ी भीड़ में तो आ जाएगा एक आध बार काम। हाँ, नू तो तू लंबरदार किसी टेम हाक मार ले, चाहे आधी रात कह दिए, गैल तैयार पामां। चल और सुणा तू रतिया। अरे सुणाऊं के लंबरदार, मैं तो नू कहूँ था, मखा इसका झरिया की बहू का कहीं तै गवर्नमेंट में तै 10 रुपये का आसरा हो जा, अत प्रधान को कह के करवा दो कुछ। कहीं कुछ नहीं होवे भाई। अच्छा, मखा मैं तो सुण्या है एक दो जगह जो दो चार ही आदमी गवर्नमेंट आगे जाके खड़े हो जाए, वो बन जाते कहीं 100 रुपये। कहीं कुछ नहीं भाई, ये तो सब हवाई बात है। अरे मैं तो नू कहूँ था लंबरदार, मखा बा 10 रुपये का लग जाता सारा, और बेचारी अपाहिज है, नू है एक बार उसका टेम कट जाता। पर चलो, जैसा भी परमात्मा को गाम गाम चोखा लगे, वही होगा काम तो। झरिया की बहू, ले वो खड़ी, चल सरकवाऊं तेरी खाट। हाँ, मुझे तन से सहारा सा दो। ले, ये आराम से। ये ले, सुणी रो, सुणी रो। ये आराम से, गिर ना जाइए। ये ले, नीम का हाथ लगा ले तू। ठीक। मैं फट गया। झरिया की बहू, ये ले, तू यहाँ बैठ आराम से। ये आराम से, आराम से। ए बा, बैठ। भाभी तो आंख बनवा ली के? कहाँ बनवा ली आंख? आंखों में तो काला मोतिया उतर रहा और पता नहीं मोतिया कद पकेगा। मुझे आंखों से बिल्कुल नहीं दिखता। अभी पकेगा, कद मेरी आंख बनेगी। मैं तो, अच्छा, आंखों से बिल्कुल बेकार हो रही। इनसे ना देता जी अब कुछ भी दिखाई। बड़ी करड़ी कही। रतिया, तू बैठ जा पहले। भाभी, बैठने का बिल्कुल मिजान नहीं, मेरे तो कई घर रह रहे। अरे गेल लिए बैठ जा। मैं जब तू नहीं मानती तो बैठेगा। बता के क्या? रतिया, इब तेरे पे कितने घर हो गए? देख, म्हारे छह घर तो दादा लाए हैं, और तू जिक्र ना करिए किसी आगे। चार घर मैं सिटवा के ले लिए, 300-300 रुपए में लिए। महंगे तो ना? ना महंगे ना, तेरे पे तो कितने ही घर हो गए। इब तू ही फड़ा ले हिसाब, छह घर एक और चार एक, पूरे 11 हो गए। 11 ना हो गए, 10 हो गए। 10? और हाँ, एक बारू का कहाँ, उसे तो मैं भूल ही रहा था, वो भी तो न्यारा होया भी जा। अच्छा, तो उसे लगा के हो गए 11। हाँ, पूरे 11 हो गए। बारू की बहू तो किसी पे भी ना ठवाती। नहीं तो तू सही कह रही है, तो वह ऐसी कदी दो घूंट छा भी ना देती, देगी तो दम सूद का पानी मिला कर देगी। देख रे तम, है इनका शर्म लिहाज, इब तो मैं इसे एक बूंद पानी भी ना दूं। तू चिंता मत कर चिलको, पानी तो इस रतिया को भी पिलाना पड़ेगा। जी तो ऐसा करे, इसकी गर्दन पर छुरी धर दूं। तू चिंता ना कर चिलको, यो काम मेरा है, मेरा। चाय पीने को तो मेरा भी जी कर रहा, देवर लाइए किसी दिन। छा तो मैं ल्या दूंगा, पर फिर या तेरी दुरानी मुझे उड़ावेगी। वो तो सबकी सुसरी सब उड़ावे, तू डरे ना। मैं क्यों डरता? मैं तो किसी दिन गाल में ही सुना दूंगा, क्यों डरूं मैं किसी ते? अरे, के ड्रामा आयो? क्यों बैठा था वो यहाँ से? ए, तमें के लेना मेरे से? तम अपने घर को जाओ। वो आ गया तो उनने के कुछ छुटा लिया? अरे, मेरी तन्ने खाट धूप सी में को बिछा दी उसने बेचारे ने। कान खोल के सुन ले, वो मुझे यहाँ बैठा दिखाई ना दे जा। और तू यहाँ चिल्लावे तो है मतना, तू अपना काम कर परे को। वो मुझे बैठा दिखाई ना देना चाहिए यहाँ। अरे, उसने के इससे कुछ छुटा लिया? तम अपने घर को जाओ। एक बार तो समझा दिया, दोबारा मैं समझाने का ना। और वो मुझे यहाँ दिखाई दे गया, उसे काट दूंगा मैं। तू यहाँ चिल्लावे तो है मत मेरे कान पे खड़ा होकर, जा अपना काम कर परे। काम कर? काम कैसे करूं? दोबारा दिखाई ना दे जा। चला जा, जा, चला जा। ए मतलब की। देखो, एक घूंट पानी का सहारा ना, ये बने फिर रहे हैं हमदर्द। हैं? ऐसे अपने इनको तो चूल्हे में धर दे, ये काहे के अपने। अरे सुनिए रतिया। लंबरदार, राम राम। मैं राम तो राम। तेरे लो ही जान लग रहा था। और सुना? लंबरदार, नू पता सा करना था, जिसके काला मोतिया उसकी भी बन जा के आंख। तेरे हो रहा के मोतिया? ना, मेरे तो ना हो रहा, पर वा झरिया की बहू कह री थी, उसके है काला मोतिया। हाँ, उसके तो घणे दिन ते। मैं तो बता दूंगा, अगली जुकर करेगी, कर लेगी। हाँ, बता दिए, पर तू एक काम करिए, मैं तो कहीं बाहर जाऊं छोरा छारा देखण, और तू डांग धोरै सो जिए। और हाँ, एक काम और करिए, उस बळद को डंडी सी लेके बांध दिए, सिर सा झुका दे वो। लंबरदार, यू मेरा काम है, तम बेफिक्र हो, मैं आप कर लूंगा। आओ। रोटी सेली हो जाएगी, चलो खा लो। चल आ रहा हूँ, अभी आ रहा हूँ, ज्यादा वो मत कर। खा लो पहले। आ रहा हूँ ना, चल तू, आ रहा हूँ। भाई, मैं अभी आ रहा रोटी खा के, बाजी तुम खेल लो इतना, मैं रोटी खा के आ रहा हूँ। ठीक है भाई, चला जा। ले भाई, मैं रोटी खा के आ रहा, मेरे बदले तू खेल ले। आदत भाई, तू बैठ। अर बाजी बेगम की लगेगी। लो खाणा खाओ। और बताओ जी, क्या लाऊं आपके नाम का? एक गंठा लिया। ठीक है। कहाँ जा रही तू? उसकी तरफ तो जाइए भी मत। मेरा के मतलब? मरण दे भुक्खी। दो चार दिन भुक्खी मरेगी, अकल ठिकाने आ जाएगी। रोटी का भी टेम हो लिया, दिखे मुझे ऐसा लगे। अरे राम रे, अरे, अरे, अरे। टेम हो लिया रोटी का। सूरज कितने ऊपर धरा, हो गया रोटी का टेम। है के लंबरदारनी? लंबरदारनी? आ जाओ। आ गए। धरूं तवा? धरूं तवा? अच्छा, चल धर। चल, बना दे। बने रहे भगवान। ले रोटी। अच्छा, होगी? ले। हाँ। मगर मेरी छा भी है? हाँ, छा भी है। ल्या दो। मका कुछ लैण पात ना? धरूं दाल रंधनी। अच्छा। लंबरदार ना दिखते अब पता? ना, इब लो ना आए पता। अच्छा, मैं नू कहूँ था लंबरदारनी। मैं संजय पहरे को फसलाने का नाज लेण आ जाऊँ? नाज तो मिले नी, पीसे ले जाइयो। अच्छा, चलो पीसे दे दियो। 5 धड़ी नाज के कितने पीसे बैठ जाएंगे? हिसाब लगवा लियो, कितने बैठे, इतने दे देंगे। अच्छा, ठीक है, मैं प्रकाश बनिया तै पूछ के जाऊंगा। हाँ, पूछिए। चलो, मैं आ जाऊँ तड़के। ठीक है। सेठ जी, राम राम। राम राम। आजा रतिया। नंबरदारो, राम राम। सेठ जी, मका नवा नाज के भा ले रे? भा है 400 रुपये मण। मण दा? भा तो 400 तै ऊपर है, इस भा में तो मेरा पड़ता नहीं लगे। चल, तेरे 50 रुपये धड़ी लगा दूंगा। कितना नाज है तेरे धोरे? मेरे धोरे तो तम नू लगा लो 11 घर हैं, 5 धड़ी का ले रहा मैं साल भर का फसलाना। इब तम ही लगा लो कितना बैठ गया? 55 धड़ी के 2750 बैठ गए। ले आइए और अपने पीसे ले जाइए। सेठ जी, तुम नू ना करया करो, ये साइडे पाइडे मैं कुछ नहीं जानता, मैं तो पूरे 2700 लेके उठूंगा। इब थे राजी करके जुकर करो। पर रतिया कितना शुद्धा भी आदमी धरती पे कोई नहीं। घेर टेप ये दिखे। सोना, सोगी के? ना, सोई तो ना, लोट गई थी वैसे ही। बैठ, ले मैं चा ल्याया तेरे नाम की। लोट गई थी, ये गात गिरा गिरा सा हो रहा। रतिया, बैठ जा। ले बैठ गया। कतेक टाइम सा हो लिया? टेम के, दिन ढल रहा है अब तो। इसके बारू के लगाई आग नहीं लगती। एक छोरा तो दरोगा तै भी ऊपर है, और जिब मैं गया अगली ने जिब तो दाल रंधनी धरी, पता ना के। खेत वेत में जा रही होगी, नू वार होगी होगी उसे। रोटी खा ली? मुझे भूख ना है। ले तू अपना डिब्बा दे, मैं तेरी चा घाल दूंगा। बासन ना है कुछ भी, काय में घलवा लूं चाय? ले, रोटी खा। तू खा ले, मेरी छोड़ दिए इसमें ही। छोड़नी के, ले मैं अपनी ठा ली और तू या पकड़ थाली, खा। और हाँ, ले, ये अच्छा है, डिब्बे गई, पकड़ डिब्बा। ले घूंट ले। गिलास विलास तो कुछ है ना। लगा ले तू इसको ही। ले रतिया, चाय पी ले तू भी, ये रुखी रोटी अटकेंगी। बिल्कुल भी नहीं, मैं नहीं बीरबानी का जूठा पिया करता, धर्म भ्रष्ट हो इसते तो। कहीं धर्म भ्रष्ट ना होने का, तू पी ले, ले। एक तो लाख लो भी ना, मैं तो इस बात पे एक दिन सूरजी को इतनी सुनाई कि कुछ हद भी ना, दोनों खसम भी एक थाली में लग रहे खाना, मगर जा थारा नाश हो जा। थारे तो बिल्कुल ही शर्म लिहाज ना पाई। उस दिन तो आँख सामी नहीं करता सूरजी मेरी। पी ले, मैं नहीं पीऊँ बिल्कुल भी। रतिया, तू कोई काम बता मेरे लायक, जो मैं कर सकूं। सोना, तू के काम करेगी? तेरी आँख भी ठीक नहीं है। इन आँखों के मारे तो करूंगी, थोड़े से पैसे कमा लूंगी तो इन आँखों को भी बनवा लूंगी। सोना, आँख तो तेरी मैं बनवा दूंगा। तू एक काम कर, तू अपने किसान बेच दे। रतिया, किसान मैं बिल्कुल ना बेचूं। या बात तो मेरे से चिलको ने भी कही कि अपने किसान बेच दे, किसान नहीं बेचूं मैं। चल तू दुखी ना हो, गलती होगी मेरे पे, मैं कह दिया किसान बेच दे। किसान ही तो म्हारी रोजी रोटी है, मैं तो अपनी आँख ठीक करवा के काम करा करूंगी किसानों का, नू ना देऊं मैं किसान। तू चिंता ना मान, किसान ही तो हमारी इज्जत है, उसे ही हम बेच दें। मैं तेरी आँख भी बनवा दूंगा, तेरे रोटी लत्ते का जुगाड़ भी करूंगा। मैं तो जयपाल को भी कहा था, भाई मका दो माणस चल के गवर्नमेंट आगे खड़े हो जाओ, उसका दो पीसे का कहीं का आसरा सा बन जाए। रतिया, खर्चा बहुत होवे, खर्चा है इन चीजों में, नुई नहीं बनती आँख। एक बात कहूँ सोना, भूखी रह लिए पर हाथ ना फैलाइए किसी का। सोना, रोटी तो तू मेरी रोटी में तो खा ले, रोटी खोए का तो धर्म हो। ले रतिया बर्तन ये। ले। ठीक है, मैं चलूं? ठीक है, मेरी आंखों की दवाई देता जा तन्नक, मैं आंखों में गेरूंगी। अच्छा, कहाँ है? देख, यहीं धरी होगी कंगई। या तो ना, ले, या है के? हाँ, यू ही है। ले, गेर दे तन्नक दो बूंद मेरी आंखों में। इसमें तो दवाई ना, कहाँ तै गेर दूं? दवाई ना? हाँ, खाली है तो निरोल। चल, ठीक है, तू लोट जा। डिब्बा कहाँ गया? लोट जा। रोटी खानी हो तो अपने किसान बेच दे, यहाँ से फ्री में रोटी ना मिलती। एक बात कहूँ सोना, भूखी रह लिए पर हाथ ना फैलाइए किसी का। सोना, रोटी तो तू मेरी रोटी में तो खा ले, रोटी खोए का तो धर्म है। ले छेड़ मेरी चिड़ी। ले पकड़ इक्का चिड़ी का। ले लगा बाजी जोरू की। ले पकड़ बेगम। मैं धर दी के जुए में? एक तो वो अंधेड़, उसे बुढ़ापे में खसम चाह रहा, एक तू, इस घर में मैं आग दूंगी, उसे धर लेना जुए में। वे कसे कसे जुलम ढा री मेरे पे, के के सिर लगा री मेरे। अपना खसम तो वो खागी, इब जो दूसरा चाह रहा, उसे धर दे जुए में। के बात होगी? वो ना रुकना रतिया, वो तो खूब बुलावे, खूब बैठे आके, और म्हारे बारे में पता नहीं के के बतावे उसे। अरे तू इस रतिया का किस्सा खत्म क्यों ना करता? ना रहे बांस, ना बजे बांसुरी। मैं इन दोनों का ही किस्सा खत्म करूंगा। डंगर तो बैठे सारे, या भैंस क्यों खड़ी होगी? घास का टेम हो गया दिखे। नहीं, भीतर है। नोच लूंगा थोड़ा सा। कोई डंगर ढोर बड़ गया के? चांद भी कितना ही ढल गया। कोत है आज, ये भी तो बखत दिखे है। ये क्यों हो गए डंगर खड़े? तो घास का टेम हो लिया। सोना ठीक भी है? हाँ, मैं तो ठीक हूँ। आ जा रतिया। आ कहाँ जाऊँ? मैं तो वहाँ सुखबीरे के जाऊँ। वो सुखबीरा जा रहा 2 दिन के नाम का कहीं बाहर छोरा छारा देखण। वो नू कहता डांगरू धोरे लौट जाइए। मैं कहा, बस ठीक है, लौट जाऊंगा। चल ठीक है, जा। हाँ, ठीक है। जी तो ऐसा करे, इसकी नाड़ पे छुरी धर दूं, बुढ़ापे में म्हारा नाम बदनाम करे लग रही। अरे, एक बात बता। हाँ, बूझ, के बूझे? यू के चक्कर है? उसे आते जाते को तू आ जा रतिया, बैठ जा रतिया, कहाँ जा रतिया, उसकी गैल ही चली जा। नू ही बूझण आई थी के तू? जा अब अपना काम कर ले। मन्ने ही गलती कर दी। अरे दो टूक के खा लिए, तमने तो मैं बदनाम करके धर दी। बदनाम तू ना, बदनाम तो हम हो रे, और तू करे लग रही। सबके आगे तू म्हारी बुराई करे, हमें रोटी ना देते, मुझे पानी ना देते, तो जा पच पकवान, हलवा, पूरी। तू जा रही है से, या तेरी दो कनपटी पे मार के भेजूं तुझे? म्हारी दी हुई रोटी लगे तुझे बढ़िया, तुझे तो उस रतिया की लगे। हमें ही जाना पड़ेगा इस घर में ते। हे भगवान, कैसी कैसी सुननी पड़ रही, ले जा ठा के तू मुझे तो यहाँ से। हाँ बस सेठ जी, हिसाब किताब में गड़बड़ है मेरे। वही हिसाब किताब कर ले। भाई साहब जी। बस। सेठ जी राम राम। राम राम जी, आओ जाओ। मका पीसू का बन जाएगा के नहीं? हाँ, पीसू का बना जुगाड़, पीसे पड़े ले। ले भाई, पकड़ अपने 2750 रुपये। लाला जी, नू ना करे करो तुम, मैं गरीब माणस, तम मेरे तो पूरे 2700 कर दो। थारे पे के फर्क पड़े बताओ? ले भाई, ये पकड़ 2700 रुपये, हाथ कढ़वा ले किसी पे। लाला जी, थारे भी हिसाब में चूक पागी तो बस चल लिया मेरे कसूं का तो काम। लाला जी, मैं न्यू कहूँ, देखिए दवाई मिल जाएगी थारे यहाँ? भैया, दवाई तो भाई अशोक के यहाँ मिलेगी स्टोर पे। अच्छा, ये फिर मुझे गाम में परली ढाल जाना पड़ेगा। डॉक्टर साहब, राम राम। राम राम जी, आओ। मैं न्यू कहूँ था, देखिए दवाई मिल जाएगी क्या थारे यहाँ? हाँ जी, बिल्कुल मिल जाएगी। दे दो। मिल जाएगी। अच्छा जी, कै रुपए की डॉक्टर साहब? ये 20 रुपए की है जी। अच्छा, लो, 20 रुपए लो। ये तो बहुत ज्यादा पैसे दे दिए आपने, तो 200 रुपए दे दिए, 20 रुपए की है दवाई तो। अच्छा, लो। 80 रुपए। पीसे का मामला भी ऐसा हो, बिछड़ जा माणस। हाँ, बिल्कुल, हो जा जी गड़बड़। सोना। हाँ। ले, तेरी दवाई ले ली। ले अपनी दवाई। वो कोई दर्द है, लिकड़ता पड़ता गेर जा करी मेरी आंखों में। अच्छा, चल ठीक है, ले यहीं धर दिया, कोई दिक्कत वाला आवेगा उस पे गिरवा लिए। और मैं न्यू कहूँ, ये हाथ से क्यों पाड़न लग रही तू? पाड़न के लग रही, खुजली सी लग रही है। नहाए घणे दिन हो गए, लत्ते भी घणे दिन के हो गए, और शरीर में बेचैनी सी हो रही है। लत्ते में तो 10 दिन में ही बांस उठ जा, पहरण जोगे नहीं रहते। तू मुझे दे दिए अपने लत्ते, मैं वहां जाम्मा जयपाल के कोल्हू में टुवेल है, वहीं से तेरे लत्ते पानी में काढ़ लेम्मा। तू गठिया बांध के ले जाओगा, ये रांड और देख के तुझे किलसेंगी। यूं तो मेरी सुसरी पहले ही कह है कि तन्ने यूं रतिया कर लिया के। कहण दे, हाथी चल्यो जा अर कुत्ते भौंक्यो जा। तू ले जा इन लत्तों को, मैं तड़के सिर धो लूंगी, सिर में भी मेरे कीड़े से चल रहे हैं। तड़के कहाँ ते धो लेगी? तड़के मंगल हो गया और परसों को नहीं धोवे, सुम्मारी मावस है। ए रतिया, तू भी रतिया का रतिया ही रह गया। वो क्यूकर? तड़के तू मंगल बता रहा, फिर परसों को सुम्मारी मावस कहाँ से आ जाएगी? अरे सुम्मार तो आज है, तड़के मंगल है। क्यों, आ नहीं सकती? तू नू बता रतिया, सुम्मार पहला आवे या मंगल? सोना, हिसाब तो मैं सारे जानू, पर यू तिथ का नहीं मेरे पे लगता। बनिया पे ते ले आया मैं हिसाब करवा के। वो कह लेगा, तू मुझे बिचड़ा ले, किसी और पे कढ़वा लिया। कितने का बैठ गया तेरा नाज? कहाँ गए? ले, तू काढ़ हाथ इनमें को। ये ले ना पकड़। रतिया, ये तो 2800 रुपया। सोना, ये सारे 100-100 के नोट हैं। हाँ, जब तो मैं कह रही हूँ 2800 है ये। लाला तेज तो होवे ही है, नहीं तो तुझे पता। मैं तो उसे नू ही कहा था, पूरे 2700 लेके उठूंगा। ए रोलू तुझे रतिया, तू नू बता, नाज कितना था? कितना के? 11 घरू का था। साल का फसलाना के ले रहा तू? 5 धड़ी का ले रहा मैं तो। ए रतिया, कहाँ गाडू तुझे? 2 साल से 6 धड़ी का रेट चल रहा। 5 धड़ी का ले रहा मैं तो। तू तो नू ही खाट और लत्ता ठाए फिरे जा। चल तू नू बता, तने नाज किस भाव बेचा? 400 रुपये मन। चल तू नू बता, 5 धड़ी के हिसाब से भी तन्ने जो बेचा वो नाज तेरा कितने पैसों का बैठा? कम है के? चल तेरे हिसाब से ही 2750 का बैठ गया, और तू दवाई भी ले आया, और रुपया आए 2800, फिर कैसा हिसाब लगाया तन्ने? ले, मुझे नहीं पता कम है या ज्यादा, तेरा हिसाब तू जाना, ले अपने पैसे। अकिब तू एक काम कर, इन्हें तू ही धर ले। तुझे पता ही है मेरे तो वहां से कुछ कुआड़ खिड़की है नहीं, वहां मैं कहाँ धरूँ? मुझे दिखता ना भालता, मैं कहाँ धरूंगी इन पैसे इनको? कहाँ के, नेफे में धर ले। पैसे नेफे में धरे जा के, मुझे वैसे ही ना दिखता, भूल जाऊंगी धर धरा के। या अच्छी आफत गले में घली, इब रपे हैं, धरण को जगह नहीं पा रही। सोना, तू एक काम कर, तू अपनी आंख बनवा ले, ना रहे बांस, ना बजे बांस। और जो तुझे चाल लगे ये? किसान मर गया के, और मुझे कौन सा गाड़ी लेनी? तू चल लत्ते पैर, पहले तेरी आंख लेऊं बनवा। अब तो तू चला जा कोल्हू में, अपनी पाली करिया, और तड़के चलेंगे। सोना, ले तू मुझे अपने लत्ते दे, मैं उन्हें पानी में काढ़ के लाऊं। भीतर घर में ही धरे थे लत्ते तो मेरे। अच्छा, देखो। ठीक है सोना, ये ले लिए मैं तेरे लत्ते। ठीक है। ठीक। है के चिलको? हाँ हूँ, आजा। के कह थी? मैं नू कहूँ थी, रतिया, तेरी जिठानी के लत्ते लेके जा था, कोली भरो। अच्छा? हाँ बब्बो, मैं तो इतनी शर्म आई, बूझ जा ना बस। ए बब्बो, शर्म तजे के, शर्म तो हमें भी आवे। इब तो वही कर रहा उसका सब कुछ। बब्बो के करे, ना या मान रही, ना वो मान रहा। बब्बो, मैं तो न्यू ही बताण आई थी यार, चलूं, मेरे तो काम पड़ा। ठीक है बब्बो। म्हारी तो नाक कटने का ढब हो रहा, मेरे तो लुगाई घर आके तन्ने देवे। बड़ी शर्म लगे लगी मजे तो इस घर में रहतू। वा आई थी पूनम, नू कह रही थी कपड़े भी रतिया ही धोवे है इसके। तू चिंता मत कर चिलको, उस दिन बड़ा नोट गिन रहा था, एक आध दिन में इसकी सारी रईसी काट दूंगा। सही कह रहे तम, न्यू ही करना पड़ेगा, जिब ही इन दोनों का दिमाग ठीक होगा। ठीक है, तो करो इस काम को तावले। अरे मल्ली देख ले और निखारी कर दे। ओए, ये गंडे घाट लगा ले कर, पट्टा उतर जाएगा यू। आ लिया भाई। हाँ भाई। लंबरदार, मका आ गया झोंका, मैं चले जाऊं? अरे एक चाशनी तो और कटवाता जा। चलो ठीक है, जब तुम कह रहे थे एक और कटवा दूंगा। इतने तू रस रस पी ले और हाथ ऊथ सेक ले, एक चाशनी और कटवा दूंगा मैं तेरी। ठीक है, न्यू कर ले। अरे, कहाँ चली तू? मरने जा रही हूँ, चले है तू? इसकी आंख दिखाण जा रे, डॉक्टर के जा। पता मजे, कसी आंख दिखाण जा या। तू निंग्या को हट, चल हट। भगने जा रही हूँ मैं तो, भग के जा रही हूँ, तू कल्ले का करे? सोना ते ठीक नहीं करे, नू कह के उसके आगे। तू डरे ना। अरे डरे के ना, मेरी तो हवा उड़ जाएगी गाम में। आराम ते। माणस की जुबान ना पकड़ी जाती, कोई कुछ ही कह दे, मेरा तो मरना हो जाएगा। सब तो मेरी इतनी आ बैठ करे। कुछ मरना ना होवे, तू मेरी एक बार आंख बनवा दे, फिर मैं अपना काम धंधा करन लगूंगी। कुछ ना हो मरना, तू डरे ना, चल। आंख तो बन जाएगी। सोना तुझे नू नहीं कुआओ था उसे। अरे तेरे कुणबे की हारी बीमारी में तुझे पानी पात तो पूछ ले। यू पूरे 52 गज की है, यू किसे पानी पिया रही है, और मैं तो इनके हाथ का गंगा जल भी ना पीना पसंद करूं। नू ना कह्या करते, माणस का कुछ पता नहीं चलता, कहाँ कौन काम आ जा। अगड़ पड़ोसी काम ही आ जा। ए बब्बो, इब नू क्यों दुखी हो रही? ए बब्बो, दुखी ना हूँ और के करूँ, उड़गी लेके। मुंह पैड़ पैड़ के कह के गई, भागू लेके। इब तो बब्बो जो होना सो हो गया। एक काम कर, तू अंदर चल, किसे किसे जवाब देंगे हम? एक बार दिख जावे वे बस। ये लंबा सा पाँ करके टेक ही है। आ जा रहा। ये, आ जा। ये उरे को। सोना। हाँ। ले तू ये दवाई पकड़ अपनी, मैं एक बार तेरे लत्ते से बिछा दूँ। ले, बैठ आराम से। ले, ये दवाई ले। सोना। हाँ। मैं पानी लाऊं, तू दवाई लेकर बैठ जा। दवाई कैसे लूँ खाली पेट? मैंने कुछ खाया तो है ना। अब कुछ खाऊंगी जब ही तो दवाई लूंगी, नहीं तो मुझे तो चक्कर आ जाएगा खाली पेट खा ली तो दवाई। या भी बात तू सही कह रही है। तू आराम ते बैठ इतने, ईब आया मैं किसाणू के ते कुछ ना कुछ, ठीक है? ठीक है। जा देखता क्या चल रहा। अच्छा, रतिया की खाट भी जड़ में ही बिछा रखी। रतिया, आ गया? हाँ, बता क्या हुआ? रतिया रतिया कर रही, अपनी जड़ में रतिया की खाट बिछा रखी। और वो रतिया कहाँ है? वो तो दिखाई दिया नहीं मुझे। अंदर देखा, कहाँ चला गया? सोना? हाँ। ले ले आया। बहुत टाइम लगा दिया रतिया। टेम के लगा दिया? वो जयपाल की बहू नू कह लगी, चा लेके भी जाइए। बस फिर मैं उनके डांगर बंधवाण लग्या, लग गया टेम। चलो, बैठ जा तो खा ले। लाया कुछ? हाँ, हाँ, हाँ। चा भी दी उसने बना के। अच्छा, चल। इतनी ठाड़ है मेरी इस घर में। हाँ। आधी रात भी आंख मार दूं ना, नू नहीं कहे रतिया के बात। अच्छा। हाँ। ये ले। चल, ये चल। पकड़, चा है यार। बेचारी ने भी गैली पो के दी। ले। चल, मैं तो एक ही खाऊंगी, एक तू खा ले, तू खा ले एक। चल, मैं खा लूंगा। हाँ, मैं खा लूंगी। माँ भूखी न रह जाइए। चाय भी तू ले ले थोड़ी सी इसमें से। पी ली। सोना। हाँ। चा बच रही है का घूंट? हाँ, बच रही है। तू पी ले, पी ले। ना, मैं ना पी रहा, मैं नू कह रहा, तू दवाई भी चा ते ही ले ले। हाँ, वो तो मैं ले लूंगी। पर रतिया, तू नू बता, तेरे कितने पैसे उठ गए, मेरी तरफ कितने चल गए, वो खर्चा बता मुझे तो। कोई बात नहीं, मुझे नहीं पता के चल गया। मैं तो डाकदर ने जुकर कहा, नू गैल गैल पकड़ाता रहा उसे। अच्छा। हाँ, जो बच रहे होंगे वो तेरे पे ही हैं वे। ठीक है। कर लेंगे हिसाब, के बात है। हाँ भाई, तन्ने मेरी आंख बनवा दी, तेरा बहुत बड़ा एहसान है। अब मुझे तन्नक दिखण लगेगा तो अपना किसानों के घर पकड़ लूंगी मैं, अपना काम करन लगूंगी, तेरे पैसे दे दूंगी तुझे। कोई बात नहीं, आ जाएंगे पीसे की। हाँ। ऐसी बात है, हाथ का मैल है ये तो। सोना, तू लोट आराम ते, मैं चलूं। अब कहाँ जा, रात हो रही है, तुझे कुत्ते और फाड़ देंगे रास्ते में। तेरा खाट बिछौने यहीं पड़े हैं, अपना बिछा कर सो जा। नहीं, जाना पड़ेगा, जयपाल नू कहन लग्या, आज झोंका नहीं है कोई, अब तू चला जा, तो फिर मुझे तो जाना पड़ेगा। चल ठीक है, तो चला जा। ठीक। हाँ, मेरा किवाड़ सा भेड़ जी, जा। रात को जाडा पड़ा है, तेरे पे कुछ लत्ता गूदड़ा भी है ना है सिर पे बांधने को? हाँ, है एक चद्दर सी। हैं? ना है तो लेता जा मेरा शॉल सा, ले। धरा तो हा, कंगे पे धरा हा। रात को पाला भी। ले, देखिए शॉल है के? हाँ, है, लाल। हाँ, ले जा इसे कानों से बांध ले सिर से। हाँ, कान से बांध। बहुत देर से। ए भगवान, तेरा एहसान। कौन है भाई? तो मुझे लगा ये कुत्ते बड़ के दिखे हैं। कौन है भाई, कौन है? अरे कौन है? अरे मेरे से के ले हो तुम अंधी से? ओए, बचाओ कोई। ओह। कोई आ जाए। सोना? के बात है, तो कुंजी सी बेड़ी बैठी दिखे। सोना? कहीं दिखती है। के बात? यू के मामला हो रहा? हैं? तू पहले तो मुंह खोल। के बात हुई? हाँ। ये किन्ने बांध बजूड़ दिए? पता नहीं कौन आया था रात, मेरा हाथ भी बांध दिया, मुंह भी बांध दिया। हैं? हाँ, मैं सारी रात तो बंधी पड़ी रही। अच्छा। आ गया होगा रतिया भी। चलो, उसकी आस के निकल लेंगे। पता नहीं कौन था, आके पहले तो मेरा मुंह बांधा, मैंने छुटाने की कोशिश करी, फिर मेरे ये दोनों हाथ भी बांध दिए। अर सारा घर टटोला उन्होंने, और नू और कह रहे हैं कि इसका गला दबाऊंगे। और फिर पता नहीं चले गए, फिर नू कर रहे, नू को कोई आगे दिखे, नू छोड़ के चले गए, नहीं तो मुझे तो रात जान से मार देते। कौन थे? होते कौन, यही होंगे दोनों खसम लुगाई। देख ले, म्हारा नाम ले रही इसके आगे। नू किसी का नाम नहीं लिया करते। हाँ। तू रतिया बैठ। बैठ गया। बैठ जा। किस टाइम हुई या हरकत? तो मुझे क्या नू टाइम की पता। चश्मा सा कहाँ हुआ मेरा? मेरे जाण ते कितने एक बार पीछे हुई। चश्मा सा लगा लूं मैं तन्नक। लगा ले। चौंध सी लगे है अभी आंख में। किस टाइम सी हुई है बात? किस टाइम सी के? तेरे जाने के बाद मैं तो लोट गई थी। और बस मुझे तो नींद सी आने को ही हो रही थी। हो गया होगा घंटा। अच्छा। मुझे पैछड़ सी सुनाई दी, मैं कह लगी, "कौन है भाई? कौन है?" तो बोला नहीं कोई भी। अच्छा। और बस एकदम से मेरा नू कौन कौन कहते और मेरा मुंह दबा दिया। मुंह बांधा पहले तो, मैंने हाथ से कोशिश करी हटाने की, तो मेरे फिर हाथ पकड़ लिए दोनों, फिर मेरे हाथ बांध दिए। और हाथ बांध के फिर नू कर रहे, नू के इसका गला दबाऊंगे अब। अच्छा, नू भी कह्या? हाँ, मुझे मार देते वे जान से। मुझे तो ऐसा लगा जैसे गली में कोई आता जाता दिख गया हो, नहीं से मारे वे चले गए। हाँ, हाँ। देख रतिया, मैं तो अब यहाँ रहूँ ना हूँ, क्योंकि ये मुझे मार देंगे। अच्छा। हाँ, मैं नहीं रहूंगी यहाँ अब। फिर भी क्यूकर करेगी? देख रतिया, जो तू बुरा ना मानना, तो मैं अपनी खाट तेरी झोपड़ी में गेर लूं? झोपड़ी में तो गेर ले, पर घणी करड़ी कह दी या तो तैं। कैड़ी के कह दी? देख रतिया, मैं अब यहाँ रहूंगी तो हूँ ना, क्योंकि ये मुझे मार देंगे जान से। आज तो मेरी जान बच गई, ये छोड़ नहीं मुझे अब। देख सोना, मलाल तो करिए ना, या बात मैं अपने किसानों ते पूछ के बताऊंगा तुझे। वे कहेंगे तो तू गेर लिए, मुझे कोई दिक्कत नहीं। ठीक है, तो चल बूझ के बताइए मुझे। चल, मैं एक बार बूझ लूँ किसानों से, हाँ। तो मैं बता दूंगा। कौन है भाई? अरे, हम मार रहे तुझे? अब कोई तो मार रही होगा। बता, जब रात मेरा मुंह बांध दिया, मेरा हाथ बांध दिए, हैं? और मैंने वो खूब रुक्के मचाए, कोई भी ना आके देखा। मारने के काम तो तू खुद ही कर रही, तेरे लक्षण ना देख रहे हम। हम जिस दिन तुझे मारेंगे, तेरी लाश का पता भी ना चलन दे। और जाके जो रिपोर्ट विपोर्ट करनी कर दिए हमारी, हमारा कोई कुछ ना बिगाड़ पावे। अरे मार दी जाओ। अरे मार देंगे, मार ही देंगे तुझे। हाँ। अरे जा तू, चलो लिकड़ो बाहर, मारोगे ही तुम तो और क्या करोगे, जाओ। बस आज तो चली जाऊंगी, आज जी पे बहुत कैड़ी बीछ रही है। जहाँ मेरा भगवान ले जाएगा, आज वहीं जाऊंगी। देखो ना। उठी, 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 उठी। सोना। हाँ। तू कहाँ चली? मैं गंगा जी जा रही हूँ। क्यों? जब तन्ने कुछ बताई ना तो मुझे। मैं तो सबके धोरे घूमिया, कोई ना मिला। चल तो मैं भी चल जा। नहीं, तू क्या करेगा? मैं तो, जान दे मुझे अकेली को ही। तू अकेली बिरान हो जाएगी। चल। गंगा जी के खाळ्यां में सोहना तू केली रळ जागी। तू मत ना दुखी होवे ओ रतिया, मैं धर्म कमा ल्यूंगी। दो दिन आगे दो दिन पाछे है गंगा जी जाणा। अरे के लेके नै आए थे, अरे के लेके नै जाणा। इस गंगा जी की रेत में हम दोनों नै मिल जाणा। इस गंगा जी की रेत में हम दोनों नै मिल जाणा। माणस तै बढ़ के कुछ ना होता, दुनिया नै न्यू समझाणा।